सभी दोस्तों को जोहार, जय धर्म। आज हम लोग फगुआ के बारे में विस्तार से जानेंगे। उराँव से फग्गु नाम एन्देरगे मनाबअदत। ई कत्था गही खिस्सा रई का आलर जो पुरखा बेड़ा नू ओन्टे सारू परता रई, आ परता नू ओन्टा विशाल परता मल रहचा। सेम्बाली मल ईरका भी रअदर होतेन कि अजगर कोहाँ कोहाँ रआ काली। अक्कु तो मल एरा गे ख़क्खरी, मगर पहले एरा गे ख़क्खरआ लगिया। तो सारू परता नू हूँ कोहाँ कोहाँ मल रहचा। अइय्या एंड़ गो गिधी रआ लगिया। अरा अबड़ा गिधी गही नामे रहचा सोनो अरा रूपो गिधी। अदी गही डेरा आ सेम्बाली मन्न नुम रहचा। कुछ उल्ला रहचा अरा अदी गही खोता, अदी गही डेरा आ सेम्बाली मन्न नुम रहचा। कुछ उल्ला रहचा अरा अदी गही खोता कमना कुछ समय अन्नेम बीतते केरा। तो खोता कमना नू नम्है आलर गही जीवन नू एन्दरा हिके, जीवन गही आधार, माध्यम एन्दरा हिके। उगता पगसी नम्है आलर इय्या तिम उज्जनर, तो नम्है आलर एकसआ नुम उगता पगसी उइय्या लगियर होले उगता पगसिन होअर की काली तंगआ गे खोता कमआ गे। एन्ने मनते मनते आलर मइय्याँ दिक्कत परेशानी बरआ हेल्लरा। नम्है जो उज्जा ओक्का गे सामान रई इबड़ा हुरमिन होआ होआ खोता कमआ गे होआ हेल्लरा। कुछ उल्ला एन्नेम बीतते बीतई अरा नम्है आलर पहिलेन ता बेड़ा नू जो कि नलख धतंग ननो बीरी एन्ने लेखा नना लगियर का छोटे खद्दारिन, सन्नी खद्दारिन दौड़ा नू बुसऊ अट्टर की खंदरतआ लगियर। अरा ताम निचोत नलख नना लगियर। एन्नेम नलख नना गे असन खद्दारिन होच्चर सोनो गिधी बरचा अरा आद तम्है खद्दारिन मोख़तआ गे ले होआ लगिया। और दुबला पतला खद्दारिन हूँ ईरिया अन्नु हूँ आरिन हूँ ले होआ लगिया। मने आलर गे उज्जा गे मुस्किल मना हेल्लरा। अस्ता आलर गे अजीब लग्गा हेल्लरा। एकसआ नुम खेअनर होले एकासे लग्गी अन्नेम लग्गा हेल्लरा। असन मुरुख तबाही नंजा चिच्चा सोनो अरा रूपो गिधी। नाम अख़आ लगदत का ई ख़ेख़ेल राजी नू बरचका रअदत तो धर्मेस गही इच्छा गनेम बरचका रअदत। नमा गे धर्मेस गही इच्छा मा रअना होले नाम और हूँ एन्दरअम बनआ ओंगा लक्कत, मगर नाम आल गही रूपे नू जनम होचकत रअदत और धर्मेस गही इच्छा नू और नाम धर्मेस जो तैदस आस गुसन हूँ एन्दरअम कैलकुलेशन गिनती ननर की तैदस की ई ख़ेख़ेल नू एवंदा झनारिन एन तैका रअदन आस हुरमी नमन अख़दस। तो नाम एरदत का आलर ती आलर मन्नर पहें आर डिंडा समय या एकानेम समय रओर जवानी नू हूँ खेअनर, ख़द्द नू हूँ खेअनर, पचगी परिया नू हूँ खेअनर, एन्ने लेखा मनी। तो इसन सोनो गिधी अरा रूपो गिधी एन्ने मना हेल्लरा का जमो खद्दारिन होआ हेल्लरा। ख़ने धर्मेस ई ख़ेख़ेल नू आलर गही रूपे नू बनअर की चला बरदस। ख़ेख़ेल राजी नू बरअर की आस सोनो गिधी अरा रूपो गिधिन पिटा गे ख़ेख़ेल नू एत्तदस। आस पता नन्दस चिदस अरा आस बरआ हेल्लरदस। डहरे डहरे सोनो गिधी अरा रूपो गिधिन लवआ गे बरते बरते आस गे ओन्टे पच्चो गही एड़पा ख़क्खरआ। आ पच्चो गही नामे रहचा ईमा पच्चो। आ पच्चो आस गे डेरा चिच्चा तंग्है एड़पा नू, आस तंग्है तीर धनहू लेले आ पच्चोद, आ पच्चो गुयम रहचस। आ पच्चोद मेंजा की नीन एन्देर काला लगदय? धर्मेस तिंगियस का एन काला लगदन का सोनो गिधी अरा रूपो गिधिन लवआ। ई ख़ेख़ेल नू आल घटरआ लगनर औंगे सोनो अरा रूपो गिधिन लवआ काला लगदन। आ एड़पा ता पच्चो गही नामे हूँ खोसो रहचा। तीर धनु हूँ जो रहचा, आद कंक गही रहचा। तब मंडी अमखी एड़पा ती जम्मोर ओन्डर अरा आ पच्चोद ओन्ताचा मोख़ताचा अरा जम्मोर खंदरर। खंदरका ख़ोख़ा खोसो पच्चोद खंदरका माख़ा आस गही कमचका तीर धनहुन चर्चा चिच्चा। दूसरा अउला फिर सोनो अरा रूपो गिधिन लवआ गे कन्ना गही तीर धनहू कमचस। आस गे इबड़ा धनहू कमचका कमआ गे अकय बेड़ा लग्गिया। फिर माखा मंजा केरा, तो धर्मेस फिर आ पच्चो गुयम पाही रही केरस। फिर खोसो पच्चो सेम अन्नेम नना बिद्दिया ख़ने आद जैसे ही तीर धनुन मोखा बिद्दिया ख़ने अदी गही पल एसरा केरा, तब धर्मेस पैरी बेड़ा चला केरस। अन्नु हूँ आसिन हूँ मोखा गे झपटआ लगिया गिधिद। आस सोनो अरा रूपो गिधी एड़ो गिधिन लौचस दिम चिच्चस अरा ख़द्दन हूँ लौचस चिच्चस। अरा आलारिन एड़पा तरा बरचस की तिंगियस का नमन एकासे ख़ाख़ा सस्ती अंड़सआ लगिया, अदिन एन पिटकन चिच्चकन। ख़ने आलर अकय रिझरर केरर, असन परेशानी दिक्कत रहचा आर आ दिक्कत समस्या समाधान मंजा केरा, यानी कि एकसआ नुम इन्द्रिम हूँ परेशानी मनी होले नम्है आ समस्या समाधान मनी होले अकय दव लग्गी। अन्नेम जम्मोर गे दव लग्गा हेलरा। सोनो अरा रूपो गिधी केच्चा कि जो आलारिन मोखा लगिया अदिन धर्मेस पिटियस तो पद्दियर खुशी मनाबआ हेलरर। धर्मेस बाचस का नीम होरमर दव ती कला अरा सेम्बाली मन गुट्ठिन एकदम जड़ ती खतम नना चिआ, दगआ की मुंजा चिआ, पद्दियर बुसो होअनर, ओलदअनर, हुरमिन मुंजनर, मुसीबत रहचा आ मुसीबतन खतम नन्नर चिअनर, अरा आर गुसन खुशी गही लहर मनी, अरा पुना जीवन उज्जनर। इसन ओन्टे और चीज रई का नम्है आलर डिंडा फग्गुन खंडनर। पहला फग्गु मनी और ईदिम नम्है पहला फग्गु मनी का डिंडा फग्गुन खंडनर। डिंडा फग्गुन खंडा गे जीवन काल रई। एन्दरा रई? जीवन काल। नम्है जीवन नू एन्दराम हूँ घटना परिघटना ईद जीवन काल गही अवसर तली। जब जब डिंडा फग्गु डिंडा आलर गे दिम खंडना चाड़ रई। बहुत अड्डा गुसन फग्गुन ओन्द छियों खंडा गे मनी। करम नू हूँ एन्नेम लेखा करम खंडनर, एन्ने लेखाम फग्गु खंडनर की दूसरा उल्ला फिर नम्है जम्मो आलर सेंदरा बेचा गे कानर, जो कि सोनो अरा रूपो गिधी बछरकी रई का बअर की इस बार ता फग्गु रई, अदिन हूँ अकय दव ती मनाबअना गही चिहुट ननोत, सुन्दर ढंग ती मनाबओत। फग्गु नू हिन्दुर गही होलिका दहन मनी और नाम फग्गु नन्दत, होलिका दहन मल नन्दत। नम्है फग्गु हिके होलिका दहन नंजका ख़ोख़ा आर होली बेचनर अरा नाम फग्गु खंडरका ख़ोख़ा सेंदरा कादत। टोड़ंग नू तो नमा गे होलिका दहन मल नन्नर की सेंदरा बेचा कानर। टोड़ंग नू इस बार ता फग्गु नाम अकय दव ती मनाबओत। इसानुम ई खीरी मुंजरई और नाम जम्मोर अकय दव ती फग्गु मनाबअना गही प्रयास ननोत। जम्मोरिन जय धरम। अरा ई फग्गु खीरी मेना गे, निमा गे जम्मोर गे एकासे लग्गिया, नीम कमेंट नू जरूर तेंगना गही चिहुट ननके। जम्मोरिन और ओंघोन जय धरम।